हम कितना बार तू लोग से कही कि हमरा ब्याह नहीं करे के। दिमाग खराब बका तोर। ब्याह ना करिए, अपन उम्र देखा तारी, देखा था नहीं कैसे न करेले। रिंकू, हर बात पे जबान ना लड़ाओ जला, जवानी लोग कहे मान ला। देखा था नहीं एकर रहन कैसन हो गइल बा। देखा, कल देखौरू आवत आरे, कल के मुहूर्त बा, एकरा के समझा दा कहीं ऊंच नीच ना हो जाए। चुप हो जा दीदी, काहे रोत रू? देखा बेटा, केहू के भी माँ बाप अपना औलाद के अपने से दूर रखे के ना चाहेले, लेकिन ई जो रीत रिवाज चलत आ रहल बा ओकरा के बदलल नहीं के जा सकत। और बेटी तो वैसे पराया धन होली, एक ना एक दिन तो दूसरा घरे जाए के ही बा। बेटी, ऐसन रिश्ता बड़ा भाग्य वालन के मिलेला। और लोग एगो कहावत कहेले कि जब बेटी सयान हो जाली तो वो माँ बाप के ऊपर बोझ हो जाली, लेकिन सच तो ई बा कि बोझ बेटी के ना गांव समाज के हो जाला। अगर समय से बेटी के ब्याह ना भइल तो गांव वालन के ताना सुन सुन के कान पक जाला। अगर अपना माँ बाप के इज्जत के थोड़ा भी ख्याल होखे तो ई रिश्ता के मना मत करिहा बेटी। समझ में आई? चल चला, ठीक बा? का भाई? देख पार्टनर, भौजाई तो बहुत खूबसूरत मिलल बड़ी, एकदम परी नियन। देने ज्यादा ध्यान से मत देख, ना तो नजर लग जाई। अच्छा सुन, हाँ कल लड़की देखे के जाए के बा, हाँ ते आ जाई हैं और मुटुओ के ले आई हैं। ठीक बा। और आदमी जैसन इना के हमार नाम खराब मत करी हैं। देखो पार्टनर, हाँ हम ऐसन माहौल बनाए कि भौजी हमरे नाम ली है। चुप बुड़बक, कुछ बोलत रहेला। अच्छा पार्टनर, हाँ हम मार्केट जाता नहीं, भौजी खातिर कुछ गिफ्ट उफ्ट खरीदे के बा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जाता नहीं। माई बाबूजी तो हाथ गोड़ धो के हमरा पीछे पड़ गए बा लोग, बाकी हमो हार माने वाला नहीं खी। देख डिम्पलवा, काल ऊ लइका हमरा के देखे तो आई, बाकी ऊ हमरा तक पहुँचे के ना चाही। अब तोहरा का करे के बा, कैसे करे के बा, तू समझ। ऊ लइका के तो रोक दे, बाकी ओकर परिवार आई घरे तब तू का करबू? तू बुड़बा के हो का? जब दुल्हा ना आई तब बाराती लोग आके का करी है? माई बाबूजी सगाई के प्लान बनौले बा, अगर लइका ना आई तब हमरा एगो और बहाना मिल जाई। देख डिम्पल, का तू अपना बहन खातिर इतना ना कर सकेलू? दीदी तू चिंता मत कर, हम पूरा कोशिश करब क्यों लइका यहाँ तक ना पहुँच पावे। काहे कि हम अपना दीदी के चेहरा पे मुस्कुराहट दिखल चाहता नहीं, रोवत ना। दीदी, दुनिया में तो हर लइका अपना माँ बाप की उंगली पकड़ के चले सिखेला, लेकिन हम तो तहर उंगली पकड़ के खड़ा भइल बानी, और तोहरा खातिर तो हम अपन जान भी दे दे। हमार बहन, हमरा के तोहर जान ना, तोहर साथ चाहिए। और अगली बार से ऐसन बात कबो मत बोली हा। सॉरी। डिम्पल, कुछ आइडिया आइल का करे के बा? अभी तो पूरा रात बाकी बा दीदी। कल देखिए तहार बहन का करेली। ए छोटू, हम